ऐसे योजना जेन आप मन सोचत हवव कि सरकार आही त मैं ये छत्तीसगढ़ बर लागू कर दूं, ताकि एकर लाभ सबो छत्तीसगढ़िया मन बर मिले? गुणवत्ता युक्त शिक्षा, गुणवत्ता युक्त चिकित्सा मुफ्त, किसान सरकार के भरोसे ना रहे, सरकार किसान के भरोसे रहे। किसान तय करे कि ये प्रदेश में सरकार काकर बनही। अतका उन्नत कृषक, अतका बड़हर किसान बनाए के योजना, सपना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हे। अपन गोड़ में खड़े हो सके किसान, सरकार कति मुंह नहीं देखे ल पड़ना चाहिए। अतका समृद्ध किसान छत्तीसगढ़ में बनाना चाहथे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अउ किसानी करके BMW कार में छत्तीसगढ़िया किसान मन रेंगय, ये सपना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हे। अउ किसान सरकार बनाए, सरकार किसान ला दे के काम ना करे, किसान के ऊपर आश्रित ना रहे, किसान खुद अपन गोड़ में खड़े रहे, ये सपना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हे।